शादी से पहले दूल्हा दुल्हन बतियाता तो बाबूजी का दहेज घेवड़ा ना घंटा भेटा। प्रणाम नमस्कार। आज हमने के बानी सन विकास भैया के अथी में घर शादी में देखियो दे विकास भैया बानी व्यस्त बानी बड़ा भतीजी के शादी में सन है दे सबे बा एकदम तैनात बा सब पूरा टीम विकास भैया एने देखिए कवि जी का भाषण है पूरा वीडियो देखा बहुत मजा आई सुने में। और देखे थे रवि जी वाले सोनू जी बोली कवि जी शादी ब्याह पर बोलता है नयका फैशन जोर से बोले सुनाई जोरे से बोलता है। तो आजकल के शादी ब्याह हुए होता कि दूल्हा दुल्हन के मोबाइल नंबर दुल्हन के घर है दुल्हन के मोबाइल नंबर दूल्हा के घर है। चल जाता बाबूजी जाना तानी जे हम 5 लाख रुपए किलो तय कोइले बन तो मिलते बा। लेकिन दोनों आदमी कांटेक्ट क के दूल्हा दुल्हन कांटेक्ट क के अब दहेज के खा गइल बाले। एमे बाबूजी कितना परेशान भइल बानी उहे बावे। तो शादी से पहले देखी तो बाबूजी के दहेज घेवड़ा ना घंटा भेटाता तो बाबूजी बात नहीं खन पूछत बबुआ से बाबूजी बात नहीं खन पूछत बबुआ से आ झूठो के मांग करता रहे अबुआ से। तो गाड़ी चाहिए कूलर चाहिए और चाहिए एसी अब 5 लाख रुपया से हमारे चाहिए बेसी। बेटिया तो चुप बा दूल्हा दुल्हन के एक ग्रुप बा तो अछत खातिर धान ना है भूसा कुटाता आ बाबूजी के दहेज घेवड़ा ना घंटा भेटाता। इहे खाली याद बा पिछला बार दोसर बोली आवरी बोली नायका दोसर बोली नायका। अच्छा तो बियाह वाला बोलता नहीं बोली नायका बियाह वाला एगो लड़का के बियाह भई ओकर माई बड़ा भाड़ा भखले रहे तो ओकर बियाह भई एक दिन औरतिया के लागल मारे कहती है मतरिया जे काहे एकरा के मारे तारी हम न जानता नहीं एकर दुख जे केंगो आइल बिया। तो उहे लइकवा कहता जे केंगो आइल बिया ना केंगो आइल बिया ई बताओ माई। तो उहे माई बताओ तारी जे काली माई ब्रह्म बाबा के दिन रात आदमी निहोरा कही तब बबुआ एगो तोरा सिन्होरा भइल तब बबुआ एगो तोरा सिन्होरा भइल तो अगुआ के लाग से बबुआ के भाग से बड़ा दुर्भाग से तोरा परिछावन में एगो पत्थर के लोढ़ा गई तब बबुआ तोरा एगो सिन्होरा भइल। वाह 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 केहू ताली नहीं के पिटत रह कहीं ओके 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 लेटेस्ट वर्जन डाली ओके बोली बोली तो पहले बा जन्नी भगवाई कम बोली तो बोली ये बा जे अगुआ के लाग से बबुआ के भाग से बड़ा दुर्भाग से तोरा परिछावन में बबुआ एगो पत्थर के लोढ़ा गई तब बबुआ तोरा एगो सिन्होरा भइल हनु। एकरा बाद बैंड बाजल ऑर्केस्ट्रा बाजल खूबे बाजल सहनाई आ तोरा दुआर पर बबुआ हाथी घोड़ा खूबे हननाई। तो तहरा बारात में दौड़त हाथी घोड़ा गई तो बबुआ तहरा एगो सिन्होरा भइल तारा एगो सिन्होरा भई तो तिलक दहेज भई आ हमरा ऐसन आदमी रहे कि परहेज भई तो बेटा बेटिया में बाते के बात से मार भई गौवा जवार भई लोग के भरमार भई तो मुखिया सरपंच विधायक जी के बिटोरा भई तो पता लागल जे में अगुआ चकोरा भई तो बबुआ एगो तारा सिन्होरा गाड़ी मनु बाबू ए मनु बाबू ए मनु जी देखी करता दिन में बारात गई अब सुन ली तो दिन में बारात गई जाते जाते रात भई पूरा जमात गई नाश्ता पानी के बात भई नाश्ता पानी के बाद बारात एगो गांव की एकोरा गई तब बबुआ तहरा एगो सिन्होरा तब बबुआ एगो तारा सिन्होरा चटक होके चटकदार कहीं हाँ चटकदार एगो कह दी का जे माई से बमनी लड़ गई कह दी का जे माई से बमनी लड़ गई हाँ कहीं कहीं चटक आजकल के लड़की लोग मतारिये से लड़ता लोग केंग लड़ता लोग आ तो पढ़ता लोग 7वां में 8वां में 9वां में 10वां में खाना बनावे के तो चाहत पहले खाना बनावे के चाहत हइले नहीं खेलो आ माइये से लड़ता लो तो उहे बा एक हेडिंग बा जे माई से बमनी लड़ गई
तो हिंदी अंग्रेजी सब पढ़ गई, हिंदी अंग्रेजी सब पढ़ गई, माई से बबनी एलर गई। वाह वाह बेग लटका के डेग झटका मजमा लागल कि ना बोले बेग लटका के डेग झटका के बाल कटवा के मुंह लटका के पोटा चुआ के ओठ चमका के कटल कटल गरियावे ली। हाँ। अब बाबू के हिस्सा माई से खूबे फरियावे ली। वाह। सत्येंद्र के देख के ही डर गईली, हाँ। माई से बबनी एलर गई। वाह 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 तो कबो कोठा पर वाह कबो दुआरी के ओटा पर, कबो कोठा पर कबो दुआरी के ओटा पर, हाँ। कबो दलानी में कबो पलानी में रेल भइल जाली बथानी में। हाँ। अब बबनी अब माथा पर चढ़ गई, माई से बबनी एलर गई। वाह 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 तो सजा के ये केस से बनावे ली भेस, हाँ सजा के ये केस से बनावे ली भेस। हाँ। कितना डिजाइन के सियाला ड्रेस, हाँ। पाउडर लगा के चमकावे ली फेस। वाह। राता चलत में हमारे ली ठेस, लागले पर चोट ठहर गई, माई से बबनी लड़ गई। वाह तो वाह साने ली आटा, हाँ तो साने ली आटा मिला के तेल चाटा, हाँ तो साने ली आटा मिला के तेल चाटा। रोटी बनावो से बेल बेल, हाँ। ये कहू ना होला ये गोल गोल। रोटी बना देली थू थूर, आदमी के पूछो खइबो न करे लग। वाह बोला से भीतर से जल गई, माई से बबनी लड़ गई। हाँ लड़ाई कराइए थे। लड़ाई हो गई ना लड़ाई, हाँ लड़ाई तो आप परिचय दे दी आ कुछ कह के परिचय दी। अच्छा। तो हमनी के शुभ काम में बानी सा, हाँ जय माँ सरस्वती, हाँ। जय गणनायक। हाँ। ना है कवि ना है गायक, हाँ। सुनाओ तनी कविता बानी जाना लायक। हाँ तो वाह ना हो लिखवावत, ना हो कोनो किताब से, सत्येंद्र जोन कहले तो अपना दिमाग से। वाह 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 आगे कुछ कहे बात मन कर अब का कहीं कहते रहे। चलिए प्रणाम नमस्कार। और जितना लोग के वीडियो अच्छा लगा लोग के, तो हमने के बारका गांव पंचायत निवासन विकास भैया के यहाँ, और विकास भैया जी के मुखिया प्रतिनिधि बनी, और सत्येंद्र जी कवि जी हैं यहाँ के, बहुत बढ़िया बढ़िया कविता बनाई। लेकिन कहनी जी जौन कहले तो अपन कहले, बनावटी ना कहले। हाँ तो सही प्यार